एक बार फिर से सावधान छत्तीसगढ़, तड़फड़ छत्तीसगढ़ पधार चुके हे इहाँ उहाँ के जात ले। बताए के तो जरूरत नहीं है संगवारी हो, आप मन जानत हो, लगातार आप मन ला डोली लेके आ जाके अपडेट ला देत हे इहाँ उहाँ के जात ले। टीना टप्पर घलोक ह रिलीज हो गए हे और डोली लेके आ जा, ओहा तो चलतेच हे कंटिन्यू। ओकर विषय में हमन थोड़ा बात करबो और जानबो कि का माहौल हे। तो सावधान जी, से आधा के ज्यादा जनता मन ला पता ही नहीं रहिस हे कि राज टाकीज में टीना टप्पर लगने वाला है, ऐसे कहिके। वैसे मैं गे रहे हूँ आज टीना टप्पर देखे बर, लकर धकर अपन गोड़ाई हाथ ला डोलात। मैं ह लगातार अपडेट एकर सेती देवत हूँ, काबर कि बहुत दिन बाद में मैं ह वाकई में अच्छा कंटेंट, अच्छा फिल्म, मतलब कहा जाए तो सही फिल्म देखे हूँ, तेकर वजह से मैं लगातार ये फिल्म के प्रमोशन में लगे हुए हूँ, या फिर कहा जाए रिव्यू में लगे हुए हूँ, या फिर जो पब्लिक है ओमन के रिव्यू मैं ह सामने में रखत हूँ। एकर कारण सिर्फ एक ही है कि दिल ला छू लिस पिक्चर हा, मोला अच्छा लगिस बहुत दिन बाद, काबर कि एक भी मोला हौच पौच कछु भी चीज में नहीं देखे ल मिली। कहानी में भी कुछ कुछ जगह में एमन सस्पेंस छोड़े हैं, ओला नहीं बताना चाहूँ मैं यहाँ, ओला आप मन आ करके ही थिएटर में देखव त आप मन ला समझ में आही। तो मोला हर एक चीज बेहद पसंद आइस हे, तब जाके मैं लगातार लगे हूँ, नहीं तो पहले भी मैं यहाँ अनाप शनाप ओमन के सवाल जवाब करत रहे हूँ, जब मैं फिल्म के प्रचार करत रहे हूँ, प्रमोशन करत रहे हूँ, है ना। और ऐसे है कि प्रमोशन करत रहे हूँ, फिर भी दुनिया भर के सवाल जवाब आप मन ला शुरू से मोर जब से डोली लेके आजा के मैं प्रमोशन करत हूँ, एमन के विरुद्ध ही रहे मैं। हाँ, है ना? आप मन तो शुरू से देखा हाँ, था वीडियो। मैं विरुद्ध ही रहे, काकर विरुद्ध रहे, डोली लेके आजा फिल्म के जो टीम है, टीम मेंबर है, ओमन के भी विरुद्ध रहे, काबर कि हर एक सवाल जवाब मोर जानत हो, थोड़ा सा अटपटा रहिथे। अटपटा रहिथे, जेकर से अगला भी थोड़ा सा जवाब दे में तलमिला जाथे। तो इसने वैसने सवाल जवाब मैं ह शुरू से करत आवत हूँ। और जब मैं ह फिल्म ला देखे हूँ फर्स्ट शो ला, शो देखे के बाद में मोर अंदर में जो फीलिंग आइस हे कि फिल्म के प्रचार अब कैसे करना है, तो फिर मैं वहाँ से भिड़े हूँ और लगातार अपडेट देवत हूँ और सही अपडेट देवत हूँ। आज तक जतका भी अपडेट दे हूँ यूट्यूब में, कोई गलत नहीं, कोई फेक नहीं, सब सही है। अगला मन मोला खुद बुला बुला के बाइट देवत हे, मतलब अपन जगह में ये फिल्म के सपोर्ट बर, एकर साथ में जो गलत होए हे, अन्याय होए हे, ओकर लिए बुला बुला के मोला सपोर्टिंग वीडियो बनाए हैं या फिर इंटरव्यू दे हैं कि ये फिल्म के लिए बाइट दे हैं। टाकीज से हटा देना या फिर पोस्टर के ऊपर में पोस्टर वाला जितका जो मामला आइस हे, वो सब के बारे में मोहित भैया तो खुद बना के सोशल मीडिया में डाले रहिस हे, ओला उठाए रहे हूँ। हाँ। नरेश भाई जो सीजी नरेश है, जो जाने माने प्रमोटर हरे, तो इसने वैसने सवाल जवाब मैं ह शुरू से करत आवत हूँ। शो देखे के बाद में मोर अंदर में जो फीलिंग आइस हे कि फिल्म के प्रचार अब कैसे करना है, तो फिर मैं वहाँ से भिड़े हूँ और लगातार अपडेट देवत हूँ और सही अपडेट देवत हूँ। ओकर इंटरव्यू वह खुद मोला पर्सनल भेजे रहिस हे, ओला मैं ह डाले हूँ। तो आप मन समझ जाओ कि जब बाहर बाहर से खुद बुला के बाइट दे के या फिर कुछ भेज के, एक और दंतेवाड़ा से आए रहिस हे मोर पास। हाँ, हाँ, वीडियो ला तो हमन तो लगातार देखत हन। दंतेवाड़ा से आए रहिस हे, दंतेवाड़ा के मैं ह डाले हूँ। तो आप मन बताओ, मैं ह दंतेवाड़ा जहाँ का ओकर बाइट ले हूँ, ओमन खुद भेजे हैं और हर आदमी ला पसंद आवत है सब चीज। और सतीश जैन जी आज का तारीफ करके गए हैं अपन डायरेक्टर साहब कुर्रे जी के, हाँ है ना? यार, कतका तारीफ करे हैं, हर एक चीज पर तारीफ करे हैं, मतलब डायरेक्शन के, ओकर बीजीएम के ला लेके, वीडियो मेकिंग ला लेके, छत्तीसगढ़ के शोमैन कहा जाथे, ओकर हर एक पिक्चर हिट है, हर एक चीज है एमा, हर एक चीज मिलही आप मन ला। और शुरू से लास्ट तक आप मन बन जाइए पिक्चर में, आप मन ला एक चिटिक बोर ही नहीं लगे, यही मैं कह सकता हूँ। और यहीं से विदा लेबो। बस बस संगवारी हो, काबर अब हमन ला अगला वीडियो के तैयारी करना है, हाँ। लकर धकर, और है ना? अमलेश भाई ला भी बहुत बहुत बधाई टीना टप्पर के, और प्रणव झा जी ला भी बहुत बहुत बधाई, ओमा के जतका कलाकार हैं ओमन ला भी बहुत बहुत बधाई। आप मन टीना टप्पर ला भी सपोर्ट करो, ओला भी देखो, प्यार मोहब्बत देव, और अपन डोली लेके आजा ला भी सपोर्ट करो, प्यार मोहब्बत देव। कोनो पिक्चर हमर लिए कम नहीं है, सब बराबर है। तो आप मन जा करके देखो कि कौन सा कंटेंट कतका अच्छा है, कौन सा कंटेंट कतका बुरा है, ओकर बारे में भी बताओ, ताकि अगला ला भी सीख मिले, है ना? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर मिलबो अगले वीडियो में। ताड़फाड़ छत्तीसगढ़।